अभी तो दिल में समाइल बाड़ा, अब इतना जल्दी घर में भी आ जाएगा। जोन प्रोड्यूसर और डायरेक्टर बना लोग काम महाराज रउआ सब के नामो दोसर ना मिलल हा। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जोना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है कभी खुशी कभी गम। रउआ सब नाम सुनते कपारे हाथ धो ले लो खबजा कि तो हिंदी फिल्म बा तो का करब जा। भोजपुरी में स्क्रिप्ट राइटर कहानी के लिखे वालन के बहुत भारी मात्रा में कमी हो गई बा। काहे से कि ढोड़ी चोली घाघरा पर सिनेमा कैसे बनी। ढोड़ी चोली जोबन घाघरा पर तो खाली गाना बन सकेला, यह स्किल से फिल्म तो बना ना सकेला। काहे से कि अपना के बढ़िया भी दिखावे के बा। जब बढ़िया दिखावे के बा तो का कल जाओ कि नाम से लेके काम तक कोनो दूसरा इंडस्ट्री के कॉपी करके भोजपुरी में चिपका दिल जाओ। यह काम कल गई बा ये फिल्म में, जोना के नाम है कभी खुशी कभी गम। अगर ये कॉपी पेस्ट वाला फिल्म कहीं तो में कलाकार के भूमिका में बड़न चिंटू पांडे, प्रदीप पांडे उर्फ चिंटू और अम्रपाली दुबे, जेकर आजकल गाना मैरून कलर सड़िया जनता के जुबान पर बा, उनका फैंस के होठ पर बा। लेकिन ये फिल्म के अगर हम बात करें तो ये फिल्म वह घिसल पिटल कहानी से लवरेज बा। वो कहानी बा कि चिंटू पांडे के एगो प्रेमिका से प्यार हो जाता और यह प्रेमिका से ब्याह करे खातिर पापड़ बेला तड़न, फिर घर वाला भी राजी हो जाता सब और ब्याह हो जाता। और जौन प्रेमिका बाड़ी वो रहताड़ी अम्रपाली दुबे। अम्रपाली दुबे उनका के प्यार के रिझा रुझू के ब्याह शादी हो जाता तो घर के जौन गार्जियन बाड़न यानी कि चिंटू पांडे के बाबूजी के जे भूमिका में बा वो कहता कि हमारा मन नहीं खे लागत। तो भाई मन लगावे खातिर का कइल जाई, तू अपना बेटा और पतोह से कहता कि पोता चाहिए। अब पोता खातिर बेटा कोशिश मेहनत जारी करता। कुछ दिन के बाद पता चलता कि इनका से बाल बच्चा ना होई, संतान ना होई। तब घर में परामर्श दिल जाता, विचार होता कि चिंटू पांडे के एगो और बियाह कर दिया। अब जब बियाह होता ई लड़की रहताड़ी जौन दूसर की इनकर जौन मेहरारू आवताड़ी ई अम्रपाली दुबे के सखी रहताड़ी यानी कि सहेली। उहे कहल जाला नो कि एक के साथे रहल जी तो दोनों आदमी खेलल जाए। वैसे ही अभी सहेली आ गई और सहेली अब सौतन के रूप में आ गई। मामला खटास हो खेलागता। जब सखी रहे लोग तो बड़ा प्यार रहेला, लेकिन जब हक के बात होखे लागेला, जब प्यार के बात होखे लागेला तो लड़की एक दूसरा के दुश्मन कट्टर हो जाली से। एकनी से बड़ दुश्मन एक दूसरा के मर्दों ना होखेला। लेकिन अब यह मामला आगे बढ़ता और अम्रपाली आवेग में आके चिंटू पांडे के छोड़ के चल देताड़ी। ये सब अपन पति के कहतो बाड़ी कि जाके उनका एक बार लिया लें, उनका बारे में पूछी। यही बीच में जौन मेहरारू के जो लड़का होके के बाद डॉक्टर के पास ले जाता तो डॉक्टर कहता कि माँ ना बन सकेली। जैसे ही ये बात अम्रपाली दुबे के कान तक पहुँचाता तो दौड़ल फिल्म में जैसा होकेला कि मंदिर पहुँच जाता रही। अब काली माई चाहे दुर्गा माई चाहे कौनो महारानी के आगे गुहार लगावे लगता रही। यह फिल्म बा, यह ट्रेलर में देखावल गई बा। रउआ सभे बताएं कि घिसल पीटल कहानी कितना बार देख ले बानी जा। कमेंट बॉक्स में बताइब जा कि जौन घिसल पिटल कहानी अम्रपाली दुबे या चिंटू पांडे लेके आयल बाड़न का कुछ नयापन लागल हा। लागल हुई तो रुआ सब कमेंट बॉक्स में बताए कि कौन पार्ट रुआ सब के बढ़िया लागल हा। चिंटू पांडे एगो माझल एक्टर हवन भोजपुरी के, और अम्रपाली दुबे के एगो अलग पहचान बा। उनका लोग के ऐसन फिल्म अब शोभा नहीं देखा देत। और जौन प्रोड्यूसर और डायरेक्टर बना लोग काम महाराज रउआ सब के नामो दोसर ना मिलल हा। अतनो कॉपी पेस्ट मत करी जा। अब सोशल मीडिया के ज़माना हो गई बा। हर एक समाज, हर एक ऑडियंस, हर दर्शक सोशल मीडिया के जरिए हर चीज़ जान जाता। अब रउआ सब कुछो परोसब जा जानता ओकरा के खुशी खुशी लपक ना ली। अब जानता बढ़िया खराब में पहचान करे लगल। ज़्यादा बद से बदतर करब जा तो जनता
ठिकानों लगावे के भी हौसला आमादा रखेला। एक चीज़ बा, ये फिल्म में एगो गाना बा जौन गाना हमरा काफ़ी पसंद आइला। अगर हम फिल्म देखूँ जाए चाहे देखबो करब तो एगो गाना खातिर जौन गाना बा कि दिल हमार डुगुरे लागल, ये गाना हमरा काफ़ी बढ़िया लागल। फुहरता के कहीं से भी नामो निशान नहीं खे, नग्नता नहीं खे में, आइटम सॉन्ग नहीं खे, यानी कि एगो पारिवारिक फिल्म बा। लेकिन पारिवारिक फिल्म के नाम पर उहे घिसल पीटल कहानी में घुसेड़ दिल गई बा। ये ऐसे हमारा एक फिल्म और फिल्म के ट्रेलर तनिको बढ़िया ना लगा। नाम तो कुछ दोसर रख लेवेला। अभी हाल फिलहाल में रउआ सब देखले होखब कि रंग दे बसंती के चक्कर में खेसारी लाल फंस गई रहन। सोचे के पड़े लागे, सोचब जा रउआ सब। खैर आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई ऐसे ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर और भोजपुरी फिल्म के रिव्यू खातिर और भोजपुरी गाना के रिव्यू खातिर, भोजपुरी इंडस्ट्री के गॉसिप के बारे में जाने खातिर, भोजपुरी इंडस्ट्री के बारे में जाने खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर वह सब वीडियो यूट्यूब पर देखा नहीं जाता, अगर यह वीडियो फेसबुक पर देखा नहीं जाता, सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा।